के कटोरिया में भरले बानी दूधवा पिए के बेरिया। स्वामी जी गईले कॉलेजिया पिए के बेरिया। जब हम जानती कि जहे कॉलेजिया चोरई हो देती न। उनकर कलम की तबिया चोरई हो देती न। अपने चोरई थी हो सासू के लगई थी भीड़ई हो देती न। माई बेटा में झगड़ावा भीड़ई हो देती न। अपने चोरई थी हो जेठन के लगई थी भीड़ई हो देती न। देवर भाभी में झगड़ावा भीड़ई हो देती न। अपने चोरई थी हो ननद के लगई थी भीड़ई हो देती न। भैया बहिन में झगड़ावा भीड़ई हो देती न। दोस्तों ते भी पीड़िया का गीत था, तो कैसा लगा आप लोग कमेंट करके बताना। अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कर देना। चैनल लगी तो वो कर दे। चैनल पर नए आए हो तो सब्सक्राइब कर लेना।